हाँ? अउ हाथ म धरे तेंदूसार रे। तेंदूसार रे। अइसे बाजा बजाहूँ बजनिया कि राउत पारे दोहा रे। बाप रे धन बाबा। कहाँ जात रे? हाँ, हाँ, हाँ। ए बाबा, हाँ जी। ए नाचत हे मन कोन हे? ये मन हा बस्तर ले आहे रे, बस्तर ले मातर देखे बर। ये मन तुंहर कइसन लरा जरा हे? ये मन हा लरा जरा नो हे, बस्तर ले आहे मातर देखे बर। ए बाबा, हाँ। पर इंकर मन साथे नाचत हस ना, तोला शोभा नहीं दे। कइसे? अरे चार पन में एक पन बाँचे हे। हाँ। आज नहीं काली मरबे। मरना तो तय हे बेटा। मरना तय हे ना? हाँ। त तेहा नाम कमा के मरना गा। का नाम ला कमाहूँ चेतन? अरे जब तक जियत हस तब तक ना, ए बम्हनी के तोर बहू बेटी मन ला, नाती पोता मन ला बढ़िया संस्कार दे देते गा। का संस्कार के बारे में बात करथस चेतन? कइसे? मोर घर में बहू हे, हाँ। मोरे घर में संस्कार मैं नहीं दे पात हूँ। कोई डहा ले आथों बेटा, हाँ। मोर बहू मोर बात ला नहीं माने। तोर बहू हा तोर बात ला नहीं माने? नहीं माने बेटा। अउ गाँव के मन तोर बात ला मानथे? मानथे। रा बाबा, हाँ। जब वइसन बात हे ना, हाँ। पार्वती भौजी मोर संग संघर भर जाय, मैं बराबर ओला दू बात बोलहूँ गा। ला का बोलबे पखरा ला रे? मानही त अच्छा हे, नहीं मानही त अच्छा हे। तोरे बात ला कोई समझही मानही त बात अलग हे। मैं बराबर ओला दू बात बोलहूँ गा। हाँ, हाँ। हाँ? मैं जात संघर भर तो जाओ। ले। 16 सिंगार गा भैया। अउ राजा मोरी 16 सिंगार गा भैया। अउ जोड़ी मोरी 16 सिंगार। धनी मोरी 16 सिंगार। पार्वती भौजी। हाँ बाबू। आ तो भैया के अब्बड़ प्रशंसा करत हस ओ। कइसे नहीं करबे बाबू? का बा? बाबू, हाँ। मोर घर में का चीज के कमी हे बाबू? भरे हे भौजी। अन्न हे, धन हे, सुंदर परिवार हे, मोर स्वर्ग जइसे घर हे बाबू। मंदिर हे। बाबू। ओए। कोख म बच्चा नहीं बाबू, तेमे दुनिया के ताना तपट ला सुनत रहिथंव ओ। पार्वती भौजी, हाँ। ई बात ह तोला रात दिन घुना चरत हे ओ। इला कहावत में कथे, दीपक बिना मंदिर सुन्ना, राजा बिगर दरबार। दरबार। कुटुंब बिना मंडप सुन्ना, तो पुत्र बिना घर परिवार। हर नारी मन यही चाहथे कि मोर गर्भ से एक लड़की या एक लड़का आतिस, तो मोर वंशज हर चलत रहतिस। पर का करबे, कुछ करनी, कुछ करम गति, कुछ बुरबल के भाग। हम जइसे जइसे अपन किस्मत में कमा के आहन, तोला हमला सबला भोगे लगही भौजी। हाँ बाबू। उही एक ठन काम निकले ते हो। का काम हो? हीरा के देकर बने असन बइगा कथे, ऊंचे जाके नी देखवा लेते हो। बाबू, बड़े बड़े बइगा दुनिया करके फेर कोनो काम नहीं बाबू। त एक कनी दूरिहा डहा जाओ। हाँ। गंगा, गोदावरी, हरिद्वार, उज्जैन, ऊंचे जा, अचरा फैला, तोर मालिक के मर्जी होही, तोर कोख में बालक जरूर आही पार्वती। बड़े बड़े मंदिर गुरुद्वारा के बाबू, हौ। मोर अचरा ला फैला। फेर कोन जनी, कोन से जनम के सोनमती भौजी। हाँ। ते उदास काबर होथस वो? कइसे नहीं होही? इस संसार की गतिविधियों पर नहीं अधिकार किसी का है। क्या बात है। जिसको हम भगवान समझते, सब वो खेल उसी का है। पार्वती भौजी, हाँ बाबू। ये हमर तोर के बात नहीं हे वो, है ना? ये समस्या राजा दशरथ सम्राट कहत लगे अयोध्या के, जेकरो पर ही समस्या आ रहिस, जेकर तीन रानी, चौथापन में चार बालक, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, अउ तोर तो उमर अभी बहुत कुछ बचे हे, पर नारी मन ला करना का हे, पहिली नारी मन हा सीखो। कथे, एक ही धर्म, एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। बाबू, आज ओही पति के प्रेम में ते जीवन ला काटत हंव बाबू। जियो, जियो, जियो। बाबू काला बतावंव वो। हौ। लिखे नहीं बेटा, बाबू काला बतावंव, बाबू काला बतावंव। लिखे नहीं बेटा, बाबू काला बतावंव, बाबू काला बतावंव। लिखे नहीं बेटा, बाबू काला। बाबू, आज मोला बड़ा अक्कल के बात ला बताए हो बाबू। हम का तोला अकल बताबो भौजी, रस्ता म संघर गेन देवर भौजाई, दुख सुख ला गोठिया लेन वो। बाबू, हैं? देख तो वो, मैं घर में बेरा में नहीं जात, मोर सास ससुर मन मोर बर टिटटिरे टिटटिर करत रहिथे। ओमन गरबहा तहसील के हे, चुरिया सन साड़ी रोगही रोगहा मन। फेर आए जाए मत छोड़बे बाबू। जादा फिकर मत कर बाबू, होइहै जो राम रचि राखा। ले देखे, घर में प्रवचन चलत हे अउ ये डोकरी कहाँ मुड़ में राख ला डार के कहाँ निकले पता नहीं। ते आ जा रे डोकरी, तब तोर हाथे गोड़ ला टोड़त हंव मैं। तमाशा लगा हे, ते कहाँ घूमत हे? जवानी लौटे, कहाँ घूमत हे? जा लेकर मत जा बताओ। का होगे तोला? का होगे, का होगे, का होगे? ये डोकरी, काय? तुमन हमार कुम्हड़ा कोचई खाव अउ सफल हम मोटा फेंकबे। ए, तो खा, हुरम का करबे जा। मछरी चारा खा, मछरी चारा खा के। तब तो कहिथंव त ये हुरवा कइसे बगरे? ए, टूरा बगरा हे। अउ तोला का होगे, का होगे, तोला का होगे? तोला का होगे, का होगे कहत हन? ते बने गली गली घूमत हन, अउ ये घर में प्रवचन चलत हे, प्रवचन। कहाँ वाले महाराज के हो? कहाँ वाले रही हो? तिलई रवार वाले वही मराठ लो तो। ए, तो ये मराठ लो कब ले प्रवचन के बोला के हो? ओकर मुरई भाटा बंद होय तब चालू करे हे। अइसे? जाने लगा रे मराठ टूरा के मजल बताहूँ, हाँ। आ डोकरी, तोर बर ते मरार हे ना, अहम मोठक मुरई लू खाने हे। ते कब तक महाराज बन गया हस रे? 3 साल हो गए। कौन कौन तोर चेला हे? राजिम वाले पवन दीवान महाराज मोर चेला हे। जामरी पौंठा ले बालक दास, वो मोर पीला वाले चेला हे। आई, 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 आई। सबले बड़े चेला हमर वो हरे। कोन हरे? आसाराम बापू। हाँ, बालक दास तोर चेला हे, वो पवन दीवान तोर चेला रही, अउ आसाराम बापू तोर चेला हे। अरघा के वो चलवंती ला ते कब ले चेला बना ले? ते काबर हमला भरमाथस वो? तोर मा भूत वाले। अरे रतन देवर भौजाई संग रे। दुख सुख गोठियान, कहीं तो नहीं कहे। का दुख सुख गोठियाए? गंगा जा पार्वती, गोदावरी जा पार्वती, खोंड खोंड के पाठ पढ़ात, चाल सिखात नान जात। हर बार तो बने बात है घला। ए, उही बइगा गा जात जात बोरा बोरा हमर चाउर उरक गे रे। त खाबे त नहीं उरकही। चोरिया बड़ी उरक गे। का कथा समझ नहीं आई। नींबू उरक गे केहेंव रे, दोकहा। चटनी डाले हे। त बने साफ साफ नहीं कहत त? कइसे साफ कहूँ? सास माँ। भगवानी। काय, काय? मैं गजब बेर के सुनत हँव दई। काला? मोला खिसियाथो ते खिसियाथो। पहले का रे अब्बड़ गारी देथो दई। अरे तो रोगहा गड़ेला ला कहत हँव। तोला का बात छोड़ बर चर्र ले करत हँव। ए बुढ़ी। काय रे? जबान संभाल के बात कर। का होगे? त अतिक जर जवान आदमी ला नानचुक गड़ेला कबे? हाँ, गड़ेला, गड़ेला, गड़ेला। हम तोला कहि देबो। का कहि देबे रे? कुकरी, कुकरी, कुकरी। तोर जबान मारे। यहाँ देख, कुकरा ल देख। ए। सास माँ। काय हो? अइसन बात नो हे माँ। कइसन बात हे? हमर ससुर मन हा रायपुर गे रिहिन कथे, अब आही कथे, ते कहाँ हे गई? त तोर आँखी हा फूट गे हे वो। कुम्हड़ा फरे हे। ससुर माँ। काय पार्वती, काय? कतिक बेर के आव? बिहनिया के आव दाई। खुशी रह पार्वती, खुशी रह मोर मइके, खुशी रह दाई। का बुता करत रहे पार्वती? का बुता ल करतेंव सियान? हाँ, हाँ। घर में रांधे गढ़े हंव, खेत डहर गे रहेंव। खेत डहर गे रहे, ते कमइया, ते धमइया, ते नी कमाबे त कोन कमाही बेटी? हम नी कमाबो ते काकर हिजगा ल करबो हो? खेत डहर का बुता करत रहे? खेत डहर धान लुवत रहेंव सियान। खेत डहर धान लुवत रहे? हाँ। खेत में धान लुवत रहे? हाँ। अरे आवाज बस। कते खेत में धान लुवस? अभी आथों मैं खेत ले। कते खेत में तैं धान लुवस वो? तुमन कइसे गोठियाथो सियान? मोर आँखी फूट गे हे। तो बड़ा मिलत हे। का होगे डोकरा? का होगे? यही ला तो 50 बार बोले, नवा नवा बहू आके घर में खड़े होथे, मुड़ी में मत चढ़ा। अभी खाथे, मोटाथे, घुसरे हे भीतर में। हमर घर, हमर दुआर, हम कमाथन, हम खाबो। खाबो। तोर ददा गले ला तेला खाबे। ए हो, मोला कहिथे ते कहिथों, मोर दाई ददा ल मत कहा। ओ दाई ददा समझा के भेजतिस, त मोर से जबान लड़त हे। मोला तोर गोठे नी सुहाय। हाँ, मोर गोठ तुमन ला कहाँ सुहाही? मोर गोठ तो तुमन ला जहर खाए बराबर लगथे। देखत तो हंव, शादी होके आहस, 7-8 साल होगे, एक झन बाल न बच्चा, खाए बर अच्छा ते हे। ओहो, मोला जब पाथो तो बाल बच्चा के उठेवा देथो सियान। आज मोर कोख म बच्चा नहीं, मैं कहाँ ले मिला? न बाल बच्चा दे, न दिही न कभू दे। का होइस ओ? मैं तो दुनिया के ताना, अउ तुंहर ताना सुने के लइक होय। एक काम कर, इहाँ मोद के रोटी रांध ले, अउ गोह गोह ले खा, अउ पलंग बिछा के सो जाबे। कइसे टूटे बोकरा बरोबर पट ले देखथे। ए डोकरी। मैं रुसाय हंव। अरे ए चेतन। ओए। डोकरी काबर रिसाय हंव कथे रे? ए सियान। काय चेतन? डोकरा चिल्लात हे त देस नहीं वो धियान। त काला धियान देबे चेतन? जीव सुखा बने रथे, जगह जगह धियान जाथे। कइसे लगथे वो? कइसे त मोला जती जाले मातर मनाय न रे, हाँ? तती जाले मोला बने चसा नी लागे गो। वइसन में जेठौनी के हाथ ले नी टिकबे का वो? सही में मेहा मर जाहूं का गुड्डू? मुसो दोई ला। तो सारे में जाने। डोकरी तबियत ठीक तबियत ठीक नहीं। देखा डोकरी, हाथ दिखा, हाथ दिखा, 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 दिखा। अब कइसे लगिस? थोड़ा सा तो कइसे लगिस? रा डोकरी, ते मोर फुलगी नाक ला मारे हस, बिहने कुन देखबे, तुंहर कुम्हड़ा कोचई ल चोरा खाहूं देखबे। अरे, चोट्टा कुम्हड़ा कोचई खवइया नहीं तो। ये, जा टूरा ल बला के ला। जा, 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 जा। तोर काम बुता नहीं हे, टूरा बला काम करबे। जा कहेंव ना, जा बला के ला। आंदे, आंदे। ओती तो ढर्रा, बिहन ले खावत हे, एक ठन लकड़ी के छेना के, न गोबर के, न कचरा के, कोइला के, न भैंसा के। अउ जतका डोकरा तपत हे, एक जवान बेटा के नाम लेके। खोर में बेटा घूमत हे, घर में बहू तपत हे। ए यार, ए लइका, तोला मारे में छोड़ी, रोगहा पंडरा कहाँ घूमत हे? मार के तोला रे। हाँ, मारबे में भागे नहीं सकूं का? हाँ, बता भागा। तोर दादा ले गए 25,000 के मोबाइल, ओला दिन भर पिचकत हे, दिन भर पिचकत हे। त लेहे नी पिचकबो का, फेंक देबो का? आजकल के अइसने टूरा वाला, एक ठन मोबाइल होना, एक ठन बाइक होना, अउ एक झन बाई होना। दई दे कोंटा में होना। ए दाई, ए उसने खड़े रह, तोर फोटो खींचत हों। बोलो दुर्गा मैया की। अच्छा प्रसाद मिलिस? बने जाय बोलात हों, तिहां मारथो। ते काबर अपन भड़कथस वो? त काबर नहीं भड़कबो? तोर ददा हमला मारत पीटत हे ता? ददा तोला मारत हे, ते ठेंगा धर के ते कइसे करथस तो? कइसे करथे? फेंक के नहीं मारत हे। वइसा नहीं कहे, चल। चल तो भला कतिक मरिया बने नहीं, अभी ओकर मजा ल मैं बतात हों, चल भला घर। ओहो! अच्छा करे बेटा। मैं काला धुकत हों, ते काला धुकथस रे? मैं डोकरी ल काबर धुकत हों? जतिक जो बोदरा डोकरी हे ते उड़ा जा अउ ठोर डोकरी हा बाँचे। दादा, हाँ? का बात हे का? आज हमर घर में एकदम खुशी खुशी लागत हे। काबर खुशी नहीं लागही बेटा? एक झक मोर बेटा, कोनो डहा ले घर में आथस, तोला एक नजर देख देथों, मोर आत्मा गदगद हो जाथे रे। गदगद? हाँ, कहाँ गे रहे बेटा? दादा, हम तो वहाँ ते डोंगरगढ़ गे रहेन गा। ओहो, डोंगरगढ़ गे रहे? हाँ। एक काम कर बेटा, आज ते डोंगरगढ़ गे रहे, हाँ। काली में रायपुर चल दे, ओकर बाद बिलासपुर चल दे, ओकर बाद जगदलपुर चल दे, तोर बाप ह कमा। हाँ, वो चले ना मोला मारे, अब लइका, लइका माता, तोर हाथ। ना तो धरे, ना तो मारे में। तमाशा बना के रखेगा। ये लइका रो मारे रे बना। जल्दी चल, चुप, चुप, चुप। तोर हाथ गोड़। मत रो बेटा, मत रो, ये मोर पीला मत रो। मार काबर पड़त हे तोला पता हे रे? हमारे ते बढ़िया एती ले ओती घूमत हस, अउ घर में एक झन हे श्री देवी, श्री देवी। श्री देवी? ओ चलवंतीन, पार्वती के तो गोठ हे रे। कोन पार्वती गोठ हे रे? कोनो डहर ले मैं घर में आथों बेटा, दे तो बेटी एक लोटा पानी, अइसे कहत हों, तब का कहत हे? तोर मर्रा जा, तोर मुर्दा निकल जा, तोर खटिया निकल जा। ये हाल हे घर में? ये हाल हे दादा। हाँ। मैं का कहत, घर में बढ़िया मोर दू झन सियान हे, अरे देखभाल करत होही कथों, उठा के एक लोटा पानी नइ दे। नइ दे, नइ दे, नइ दे। हाँ दादा, आज चाय विहरा चाय में रहो, ओकर मजा मैं बतात हों, हाँ। अच्छा कुचरबे रे। अरे बड़े बाप घर ले आके से मोर मुड़ी में चढ़ जाही का? अरे ये पार्वती, ये आ भर तो जा, तोर मजा मैं बतात हों। कतिक जान के आहो जी, ए देव पानी, गोड़ धोवा ले। पाँव परत हों स्वामी ना। आई, काला के जे गोठियात हो जी? कहीं नहीं, वो इसने गोठियात हे तो सुन डरे कहते। ये डोकरा चमका के मारा हे। बकबकहा गड़ान करी तो। अभी का कह के गे हे घर में? आज चाहे उही रहे, चाहे मैं रहूं, अभी जाके चिल्लात हे, "पार्वती!" तब का कहत हे? "हाय मोर राजा, हाय मोर जोड़ी, हाय मोर धनी।" हमर सियान मन के कहना बेकार हो गे। हमर ददा जियत रहते एक बार बोल दे, "बेटा, बहू अइसे करथे," कहिके मोर तन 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 जाके। ओहो, डोकरी मुड़ी ल गड़िया देथे, बन गे। बन गे। ये तो डोकरा अइसे चौका मारत रही। के रे रोइस? नो बाल। अरे, अरे, बाल खेलैया। हे जी। का हो गे? तुमन बिहनिया के कहाँ चल दे रहे हो? कहाँ जाबे वो? ये तो संगवारी मन मिलिस, तनुकरे मन संगवाते डोंगरगढ़ चल दे रहे हो। डोंगरगढ़ चल दे रहे हो? हाँ। देख तो दई, बिहनिया के नहाए नहीं, ना खाए नहीं, पी के। कब के तुंहर रस्ता? ओहो, भारी चिंता करत रहत हस। कइसे चिंता नहीं करे? ए पार्वती, का हो गे? देख ना, मोला बड़ जोर से भूख लगे हे, त ते खाना बना डरेस का? आई, मैं तो कब के खाना बना के तुंहर रस्ता देखत। अइसे का? हाँ। का सब्जी बनास तो? का सब्जी बनातेंव जी? आज घर में कहीं सब्जी नहीं रहिस हे, कांदा खुला बारी था। ओ तो साले रात दिन कांदा खुला बारी हे, डर भी नहीं खात रहा। त घर में कहीं सब्जी नहीं हे तो? चुप हे। नहीं बने, नहीं बने, नहीं बने। कांदा खुला ला खाही टूरा सुखा जाही, अउ बरी ला खाही पोंडा हो जाही। एक काम करो, हमन डोकरी डोकरा कोठा टा हवन, तुमन ले आनो 2 किलो बायलर, अउ मन माने छोरो, हाड़ा बाछी ओला कोठा टा फेंक दो, डोकरी चुचरी डाहा। मैं तो चुचरइया चो ना वो। चुचरथस नहीं। डोकरा खेखला या जरहा नहीं तो। थेथली खेखड़ी नहीं तो। चुचरी बना हे मोला। अरे पार्वती, हाँ जी। कस वो, ते हमर का सियान मन ला खाए पानी देसो। आ तो काम बुता के नाम ले भुला गेंव जी। ते कइसे आदमी होबे कथो भाई? अरे सियान साहब रत्ना ती ले खाए पानी देस, त मारबे त बचाबे हो। एक काम कर, हाँ। वो लोटा के पानी धर अउ चल जा, वो सियान मन ला पहिली खाए पानी दे। हाँ जी। कइसे भुला जाथस? हे भगवान, हे प्रभु, अइसन दुख तकलीफ ला मैं नहीं जानतेंव। मोला उठा ले मालिक, मोला लेग जा प्रभु, लेग जा, लेग जा। रहो ले डोकरा, रहो ले। 25 कुंटल पउर साल धान बेचाय रिहिस हावे, ओकर पइसा नहीं निकले हे, बैंक में पइसा आ गे हे, ओला लान डार, लान के मोला धरा डार, त मरबे त मर जा ना, मोर ददा के कहाँ जाबे हो? मैं हा का दुख तकलीफ ला कहत हों, त मरबे त मर जा कहत हों। ससुर माँ। काय हो, काय? चलन हो, खाए भाई देव पानी। नहीं खावे हो। काबर नहीं खाओ? अनपचक धरे हे, अनपचक। त काला खा डरे हो दई? काला खा डरे हो? मंझनिया मातर के बेरा मरकस के कुमड़ा कोचई खाए, डोकरा अंगाए। आहा दे, 4 ह बजत हे तब खाए बर चल कहत। मारबे के बचाबे हो? अइसन बात नो हे वो। तोर बेटा मन संग म खाबो कि दई त मैं पानी धर के आए हंव। बेटा आज घर में आ त पानी धर के हाथ, ओती के ले तोर हाथ गोड़ टूट गे रिहिसे, आंगोर जांगोर सड़ गे रिहिसे। मैं काचू मर हाथ जाऊं फेन खा। हाँ। मैं करूँ गाँव रे। का करबो दई? नी खाथे, मोर सास मन कर जाथों। सास माँ। का हो खाए? चलो न माँ, हमर ससुर मन नी खान कथे। खा ले ए देव पानी। हाँ, चलो न माँ, सिखा ले पानी। हस रे करम जली, ये बेरा रे वो बेरा चल दी। बेरा बूड़े बर जात हे, कि हमला भी खाए बर देता, कि हमला मारबे त बचाबे वो। अइसन बात नो हे माँ। तोर बेटा मन संग में खाबो कि दही त मैं पानी धर के आंव। हाँ, आज बेटा आए हे, लोटा में पानी निकले हे। वो तो तोर अगर जगर संग में, तो हो जा, कुछ नहीं खाए। अभी तेला खान नहीं देत रहे। क्यों? खा ले, खा ले, खा ले, हैं? ये वो कल तबड़ा नहीं तपे, हमला खो खो के भूंजत हे, खो खो के भूंजत हे। हमर जमाना में हमरे सास के बहू बमनी गांव में नाम कमाए बहिनी हो, उमर ल पहाए, मर जाओ जो माटी डारन, घर में आन। हमर जमाना में ढेंकी बाहना मुसर में धान कूटन, तब रांधन गढ़न, तब हमर डोकरा ल खाय ल देन, ना डोकरा। ओ, ते काबर इकर सन बिजली से लगे रहिथस भौजी? नी खान कथे बाबू। ए मन कहाँ भात बासी ल खाही? ए मन तो दूध हमेला कुटी ला खाए हे, कस के अघाए हे, कोटम लेके कोढ़ाल कर बता, अउ डोकरी लोग के उही में धंसा। का करबो दई? नी खाते तोर बेटा ल जाके बता देथों। कइसे आवत हे सियान मन वो? सी, कहाँ हे जी? हमर घर माँ बाबूजी मन तो मोर बर रात दिन टिटटिरे टिटटिर। हो, तो जनम करम के टिटटिर आदमी हे। एक काम कर, हाँ? ते खाना निकाल के रख, मैं बला के लात हूँ। अरे सियान सामरथ आदमी का, नहीं तुम्हारी बात। अरे ये चेतन, ओए! मोर बाप रे, जल्दी आ रे। हाँ, सांप हे। ए! दोगला सांप न हम, बाप हे। मैं हम बाप की, सांप की कहा लौड़ी धर के आदम, बाप हे। हाँ, अरे छोड़ रे बेईमान। तो टमड़ा दुहता तो। अब वो दाई, यहाँ बाबा खात नारी, सब यहाँ डहा यहाँ दे, ओरमा थे। कइसे होथे रे? हेमराज भैया, काय रे? एला तड़क फांस होथे। रुक रे। ददा, यह सब का चरित्र हरे ददा? हेमराज, बात ला बताहूं तब ते समझबे बेटा। ये लकड़ी के घुना ला हर आदमी जानथे, लेकिन ये शरीर के घुना ला कोई नहीं जाने बेटा। आहा दे तोर उमर के बेटा मन ला देखथों, बहू के उमर के बेटी मन ला देखथों, गली में जाके देखथों, डेरौठी में बइठे हे, लइका ला गोदी में रखे हे, लुरु लुरु खेलात हे। अही सब चिंता फिकर मोला लगे रथे बेटा। ददा, महूं देखथों ए गांव के मोर भाई मन ला, देखथों ए गांव के मोर बहिनी मन ला, अपन गोदी में धर के लइका ल खेलात रथे। मोर आत्मा कलपथे ददा कि भगवान ने नानचन खुशी ल मोला दे देतिस कहिके। लेकिन मोर फुटहा करम में बाल बच्चा नहीं लिखाय त मैं तोला कहाँ लान के देवं? सही बात कहत हस बेटा, लेकिन जब अइसे समस्या घर में आथे, ओ समस्या के हल करबे तभी तो बनथे ना। ए डोकरी। काय डोकरा? खेत रहा गोठिया हन तेल बता देना टूरा ला। खेमरा! तोर ददा सही बात ला कहिथे बेटा। आज तोर बर बिहाव ल हे 7-8 साल कट गे बाबू। हमर घर में एको झन नाती नतरा नइ हे। सबके नाती नतरा देखथंव। खोर गली में खेलत रहिथे मोर आत्मा रोवत रहिथे बेटा। मन करथे लइका ल उठा के पाल लेतेंव, गोदी म खेला लेतेंव। हमर लाखों के संपत्ति के खवैया नइ हे। ओकरे बर तोर ददा संग में सोचेन, त कोनो मेर ले जाके अउ एक आध झन बहू ले आते। त ते कइसे गोठियाथस दाई? आज घर में बेटा हो, त घर में बहू हवे, अउ ते दूसर बहू गोठ ल करथस। हाँ बेटा, ते दूसरा बहू लाबे, ओकर कोख ले बच्चा आही। आज हमर जिंदगी के तरनतार हो जाही, हमर घर में दिया के जलैया हो जाही खेमराज। जा बेटा, जा बाबू, जा रे, जा, जा, जा। ले ठीक हे दाई, तुमन कहत हो, ते जाके मैं भाखा पार्वती ल पूछ लेथों। कोन ला? पार्वती ला। पूछे बर जात हे। कते अपन काल ला बलाई। ये कहाँ तरही मेढ़वा बछरू? ओला तो चापट मारनी डाले हे। जा रे, पूछ ले बे, जा, पूछ ले, पूछ ले। जा रे, पूछ ले। जा पूछ। कहाँ पार्वती? माँ बाबूजी मन आत हे जी। अही काबर नहीं आही? फेर ते जानथस पार्वती? काला? ए हमर घर के सियान मन ह तोर सन काबर मीठ जबान नहीं बोले तेला? मैं तो नहीं जानूं जी। पार्वती, हाँ। हर घर में सियान रथे, तब ओकर जवान बेटा रथे, त सोचथे कि मैं बहू बिहा के ले आऊं। जब बहू आथे, त सोचथे कि मोर घर में नानचन फूल खिल जतिस। लेकिन पार्वती, इही औलाद के खुशी ल हमन नहीं दे सकत हन पार्वती। एकरे सेती तोर बड़ नाराज रथे पार्वती। सियान मन के कहना कोई गलत बात नहीं। हाँ। आज मोर कोख मा बच्चा रहितिस ते सियान मन ऐसा नहीं बोले। फेर मैं करों ते करों, का करों जी? आज कोनो लकड़ी के बना के रहितिस, ओला बढ़ई के घर ले ओला बना के ला लेतेंव। ऐसे होतिस त दुनिया में बेऔलाद नहीं रहतेन पार्वती। आज कोनो माटी के बना के रहितिस, ओला कुम्हार के घर ले बना के ओला ला। पार्वती, ऐसे होतिस त बेऔलाद नहीं होतेन पार्वती। आज मोर कोख मा बच्चा नहीं, मैं कहाँ ले तोर मन ल उदास मत कर पार्वती। कथे ना, हर समस्या के कहीं ना कहीं समाधान रथे। हमरो पास समस्या हे, हमरो समस्या के कहीं ना कहीं हल होही। फेर पार्वती, का होही? मैं तोला एक बात कहूँ। एक बात का? तुमन 10 बात बोलो ना। ते नाराज तो नहीं होबे? हे जी, आज तक के तुम्हार बात में कभू नाराज हों का? पार्वती, हाँ। ते तो जानत हस ना, इही औलाद के खातिर हमर घर में रोज के झगड़ा लड़ाई होत रथे। हाँ जी। रोज के तोला ताना तपड़ सुनात रथे पार्वती। एकरे सेती मैं सोचत रहेंव कि हमर घर तोर बहिनी लातेन का। हाँ पार्वती, तोर सउत। वाह भगवान, आज मोला का देखे बर मिलत हे अउ मोला का सुने बर मिलत हे। आज मोर कोख मा बच्चा रहितिस ऐसा का। आज सउत के नाम सुन के मोला फिकर होगे जोड़ी। आज ओ सउत ला कैसे चलाहूँ अउ ओ सउत ला मैं कैसे रेंगाहूँ। मोला फिकर होगे जोड़ी। मोला फिकर होगे जोड़ी मोला।